गायिका सीमा चौहान उर्फ बिट्टू आप लोगन के बीच में फिर से एक गीत लेके आयल बानी। एक जाने के औरत कुछ खाए के फरमाइश कैले बानी और कहाँ कैले बानी, हम अपने गीत के माध्यम से आप लोगन के बीच में बतावे जात बानी। तो आप लोगन से हमारा आशा है कि आप लोग अपन प्यार दुलार आशीर्वाद जरूर दे। आई मास्टर साहब खियादार जाऊ खियादार जाऊ खियादार जाऊ खियादार जाऊ हमके आजमगढ़ के रसगुल्ला खियादार जाऊ। उजर उजर रहे बड़ा निक लागे, देखी देखी जीभिया से पानी चुए लागे। उजर उजर रहे बड़ा निक लागे, देखी देखी जीभिया से पानी चुए लागे। देवरा के भेजी के मांगा दर जाऊ, देवरा के भेजी के मांगा दर जाऊ हमके आजमगढ़ के रसगुल्ला की यादार जाऊ। दूधवा के फार के बनल रहे छेनवा, देखी देखी मन हमार करेला सजानवा। दूधवा के फार के बनल रहे छेनवा, देखी देखी मन हमार करेला सजानवा। एकरे आगे फेल बखुआ बर्फी रजाऊ, एकरे आगे फेल बखुआ बर्फी रजाऊ हमके आजमगढ़ के रसगुल्ला खियादार जाऊ। रसगुल्ला खियादार जाऊ। बलिया गोरखपुरा मऊ चल जइबा, ऐसन सवाद राजा कतही ना पैबा। बलिया गोरखपुरा मऊ चल जइबा, ऐसन सवाद राजा कतही ना पैबा। बबलू सीमा के बात माना रजाऊ, बिट्टू उदय के बात माना रजाऊ हमके आजमगढ़ के रसगुल्ला खियादार जाऊ। हमके आजमगढ़ के रसगुल्ला खियादार जाऊ। हमके आजमगढ़ के रसगुल्ला खियादार जाऊ।